अस्सलाम वालेकुम फ्रेंड्स, वेलकम टू मायराजो किचन। अॼु असां तव्हांजे लाइ मायराजो किचन में खणी आया आहियूं रमज़ान स्पेशल रेसिपी जंहिंजो नालो आहे चिकन मलाई हांडी। चिकन मलाई हांडी पचाइण जे लाइ सभिनि खां पहिरियां असां हिकु कढ़ाई में तेल विधो आहे अधु कप ऐं हाणे बग़ैर हिरी जो मुर्गी जो गोश्त विझूं था अधु किलो। ऐं हाणे चिकन खे विचोली बाहि ते फ्राई कंदासीं जेसिताईं त चिकन जो कलर चेंज थी वञे। जी फ्रेंड्स, जी त तव्हां ॾिसी रहिया आहियो त चिकन जो कलर तब्दील थी वियो आहे। हाणे विझूं था थूम ऐं अदरक जो पेस्ट 1 टेबल स्पून, लूणु विझूं था 1 टीस्पून, मखण विझूं था 1 टीस्पून ऐं हाणे तक़रीबन 2 खां 3 मिनट्स जे लाइ विचोली खां तेज़ बाहि जे दरमियान फ्राई कंदासीं। ॿ खां 3 मिनट्स जे लाइ फ्राई कयो आहे। हाणे विझूं था कटियल सावा मिर्च 3 खां 4 अदद, साबित ॻाढ़ा मिर्च विझूं था 6 खां 7 अदद ऐं तक़रीबन 2 खां 3 मिनट्स जे लाइ विचोली बाहि ते फ्राई कंदासीं। ऐं हाणे विझूं था कटियल बसर अधु कप, शिमला मिर्च विझूं था 1/3 कप ऐं पचाईंदासीं 2 खां 3 मिनट्स जे लाइ। 2 खां 3 मिनट्स ताईं विचोली खां तेज़ बाहि जे दरमियान फ्राई करण खां पोइ असां ढकु ॾींदासीं ऐं ढकु ॾेई करे तक़रीबन 10 खां 12 मिनट्स जे लाइ हल्की बाहि ते पचाईंदासीं। जी फ्रेंड्स, असां तक़रीबन 10 खां 12 मिनट्स जे लाइ चिकन खे हल्की बाहि ते पचायो आहे। हाणे विझूं था हेवी क्रीम अधु कप ऐं चङी तरह सां मिक्स कयूं था। वाइट पेपर पाउडर यानी दखनी मिर्च विझूं था 1/4 टीस्पून ऐं मिक्स कंदासीं। ऐं हाणे ढकु ॾेई करे तक़रीबन 2 मिनट्स जे लाइ हल्की बाहि ते पचाईंदासीं। जी फ्रेंड्स, ढकु ॾेई करे तक़रीबन 2 मिनट्स ताईं हल्की बाहि ते पचाइण खां पोइ असां चङी तरह सां चिकन खे मिक्स कयूं था ऐं असांजी मज़ेदार चिकन मलाई हांडी सर्विंग जे लाइ बिल्कुलु तयारु आहे। असां कयूं था डिश आउट ऐं उमेदु कयूं था तव्हांखे असांजी अॼु जी रेसिपी ज़रूरु पसंदि आई हूंदी। थैंक यू सो मच फॉर वॉचिंग। असांजी वीडियो खे लाइक कजो ऐं असांजे चैनल खे सब्सक्राइब ज़रूरु कयो। तव्हां सां इंशाल्लाह मुलाक़ात थींदी हिकु ॿी वीडियो में। तेसिताईं अल्लाह हाफ़िज़।